इस वीडियो को देख गुरुदेव फिल्म बना ले। धन्यवाद। हाँ, रोल नंबर 79। हाँ, हाँ सर, हाँ सर। हाँ, क्या नाम है भाई? मेरा नाम है बुल्ला और रखता हूँ हमेशा खुला। बताओ कि अम्ल किसे कहते हैं? क्या सर? अम्ल किसे कहते हैं? सर, आपका आवाज कट रहा है सर। हाँ, अम्ल किसे कहते हैं, बताओ। हाँ, अम्ल बोले क्या सर? हाँ, अम्ल। सर, अम्ल का आपका समय खत्म होता है कि अब दूसरा रोल नंबर 80, बोलिए आप। सर। मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुत्ता है तू, कुत्ता। हाँ, हाँ जी, रोल नंबर 80। हाँ, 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 आप बताइए कि पृष्ठ तनाव किसे कहते हैं? हाँ, बताइए, बताइए। सर, जिसके पीठ को पीछू डहर ले तिरने से वो तन जाता है, उसको पृष्ठ तनाव कहते हैं। झूठ बोल रही है तू। अबे, क्या पढ़ के रखा है बे, लंगड़ में? साले, दिमाग खराब कर दे रहा है पूरा। सर, मैं भात रांध रही थी सर, तो मेरे को पता नहीं। वही में डूब के मर जा, चुल्लू भर भात में। दिमाग खराब कर दे। सर, दूसरा क्वेश्चन पूछिए सर। दूसरा क्वेश्चन पूछूं। खाओ के, खाओ के रे। तो साग जरा जा। क्या खुसर खुसर हो रहा है? मोर साग जरा। हाँ। मोर साग जरा। अरे, अरे, हेलो, हेलो। हाँ। आप कौन? क्या काम चल दिया? हेलो, अगला नंबर तैयार है? कौन बे? अबे, इधर ऑनलाइन क्लास चल, ऑनलाइन वाइवा चल रहा है। Sorry sir, sorry sir, sir. तैयार हूँ सर, बोलिए, बोलिए, क्या बोलना था? बताओ आप, प्रजनन तंत्र किसे कहते हैं? प्रजनन तंत्र? अरे, माल बुला है बोलती। हाँ? माल बुलात हे? अबे, क्या बोल रहा है बे? नहीं सर, नहीं सर, मैं आपको कुछ नहीं बोल रहा हूँ। प्रजनन तंत्र, सर, मैं तो 10 दे रहा हूँ, सर, मोर पास करवा दे सर। चलिए, आपका समय समाप्त होता है। समय समाप्त, कट। 10 दे, 20, 20, 20 दे दो सर, 20। समय समाप्त। अगला नंबर। हाँ, अगला नंबर प्रेजेंट है भाई। हाँ, हाँ सर। हाँ, बताओ कि ऑर्गेनिक में कौन सा क्वेश्चन लिखे हो? क्या सर? ऑर्गेनिक में कौन सा क्वेश्चन लिखे हो? क्या सर? अरे, ऑर्गेनिक में कौन सा क्वेश्चन लिखे हो, बताओ जल्दी। सर, आपका आवाज कट रहा है। अरे, ऑर्गेनिक में कौन सा क्वेश्चन लिखा भाई? बेटे, ओ बेटे, मौज कर दी। हाँ, मौज कर दी। अरे, कौन चिल्ला रहा है? कौन सा क्वेश्चन लिखा, बताओ जल्दी। ऑर्गेनिक में? हाँ, मेरे पास समय नहीं, जल्दी बताओ। पता नहीं सर, सर बाद में व्हाट्सएप कर दूंगा आप में। चुप है, फोन रख। साले। अगले नंबर में है जो वो आंसर देंगे जी, कौन है? हाँ, हाँ, क्या बोल रहा है? आप ये बताइए, तेल और पानी में से किसकी श्यानता अधिक होती है? हम का जानो साले, ते गुरुजी हो के नहीं जाना तो कौन गलत हो बे? अरे, आपका वाइवा चल रहा है, आप ऐसा क्या बोल रहे हो? कहा के सर? चलिए। चलिए, आप अपना स्पीकर म्यूट कर दीजिए। क्यों सर? चलिए, आपका टाइम बहुत खत्म हुआ। चलिए, चलिए। नहीं सर। फोन काट दे, काट दे। साले ने पढ़े लिखे नहीं, हमन से पूछा थे। ता तो आजकल के हमन के देश के उन्नति नहीं होथे। कनिहा मा मोर करधन अउ पाँव मा सांटी मोर। चलिए, अगला रोल नंबर वाले तैयार हैं? हैं जी, उपस्थित? हेलो। हाँ, उपस्थित हैं। चलिए, आपको क्वेश्चन पूछा जाता है। हाँ। पूछिए। आप कौन बड़े करोड़पति से बोल रहे हैं क्या? अरे, इधर वाइवा चल रहा है। अच्छा, वाइवा चल रहा है, बोलिए, बोलिए। चलिए, बताइए। आपके घर में जो कपड़े धोते हैं ना, निरमा, हाँ। वो अम्ल है या क्षार है? अरे, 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 क्या बोल रहे हो आप? तोर दिमाग खराब है, मोबाइल ले निकल के इतना मारहां, छर्र बर्र कर डारबे, समझ गए? काट दिन दादा, हमरे का पहुंच गया।